ते मरबे, ते पिलाबे, ढलंगबे, लमगोड़वा, रेस के। फिल्म देखे जाबो का मुनीम? का फिल्म लगे मुनीम? हाँ, ये पूरा एरिया दिखत ना रे, पूरा मोरेच ए रे। हाँ मालिक। ए गांव म सबले दयालु कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। ए गांव म सबसे सज्जन आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अउ ए गांव म सबले बड़े आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अउ ए गांव म सबसे कुत्ता आदमी कोन हे मुनीम? तेंच हस मालिक। अबे, सभी बोल बे, सभी बोल बे। सभी मालिक, सभी। हाँ। सभी, सभी, सभी। चर्रा गया रे। रगड़ बेटा कस के। कस रे, ए बस्ती म सबसे बड़े कुत्ता मैं दिखथों तोला रे। सॉरी ना यार। जबान संभाल के बेटा, नी तरिया ल देखे, नी माँ कसम तोला तरिया म बोज के मारहूँ मैं बतात हूँ। सॉरी बोला ना बे। हाँ। ए, राम राम छवि भाई। अरे जय राम सेठ, जय राम। काय गदबिद गदबिद लगत हे गा, तेल लगा के? अरे यार सेठ, अरे भाई हमर गांव का हे मड़ई मेला कार्यक्रम रहिस हे। मड़ई मेला? अब ओकरे उपलक्ष्य म हमन नाचा ल घलो करवा। नाचा घलो? तेकर सेती हमर गांव ह गदबिद गदबिद करत हे। अउ तुम कहाँ जात तेला बताओ भाई। अरे भाई के भैया वसूली म निकले हन तेल लगा के। अरे काकर काकर बचे हे सेठ? एक खेमू राम, अउ ईश्वर साहू। अच्छा, अच्छा। अउ ए हेरकू राम मेचका, अउ ए शिव प्रसाद। शिव प्रसाद के आज ले निपटे हे सेठ? अरे भाई के भैया, तेल लगा के 1.5 लाख। अइसे? तब मैं अइसे कहत रहेंव सेठ, आज वसूली करे बर आस ना, सब घर चल देबे, लेकिन शिव प्रसाद भैया घर आज भूल के मत जाबे ना। वाह, 1.5 लाख के सवाल हे, कइसे मुनीम? हमारे एती आ ना बा। अरे भाई, तुंहर 1.5 लाख रुपया ल आघू पाछू लेत रहू, एकर सेती तुमला ओकर घर जाए बर मना करत हों। काबर? शिव प्रसाद भैया घर माते हे महाभारत के लड़ई। वाह, शिव प्रसाद भैया घर महाभारत के लड़ई। अरे मैं नी पतियाँव। वाह। उका के दोनों भाई भाई सुनता। ए, रिहिस, रिहिस हे। दोनों देरानी जेठानी सुनता। पूरा हमर गांव गांव में उदाहरण देथे अच्छाई के लिए। अरे सेठ, तइहा के बात ला बइहा लेगे, अतेक झगड़ा, अतेक झगड़ा, आखिरी में बंटवारा के नौबत आ गे। बंटवारा? त का करबे रे भैया, ये दे अभी सियान मन बंटवारा करके घर जात रहेन, रद्दा म तुमन भेंट हो गेव। त ये बंटवारा करे हू, त मोर 1.5 लाख ला निकाले हू बेटा, तेल लगा के लाख खटखटाऊंगा। जल्दी गिनो खटखटवन चौचान के। कते डहर ले गिनो? वाह रे खटखटौआ, ते तो 1.5 लाख रुपया किथस सेठ, भौजी के चरचर चरचर के मारे काकरो नइ चलत हे। अउ तुमला पइसा के अतके जरूरत हे ना, भौजी हवे घर में, तुम दोनों जाओ, अउ अपन पइसा ल मांग के ला लेव जी। वाह बेटा, भौजी हे घर में, हम दोनों जानो मांग के लेन, तो उल चिराल पड़ी पूरा तेल लगा के। देख, देख, स्टाम्प पे मेरा कहीं साइन ना, छवि लाल। अब पइसा लाए बर तो गे रहेंव भाई संग में। ए मुनीम, निपटा इसको रे। अबे शमशान घाट के मुर्दे, पैसा दिलाया ना बे। हाँ। तो तेरे को तो जाना पड़ेगा चूम चाट के। अब चल ना रे भाई, तुम्हार गवाही साखी में पर गे हों। चलो फिर आगे आगे रेंगो। अइसे ले चला। सभी, अबे सभी किधर गया बे? कस रे, ये तो टेड़गी गोड़ ह सोज बाय नी रहा रे। अरे यार, तुम ढेरियाती ढेरियाती रेंगता है, तो इसमें नहीं लगेगा का? मैं ह दू गोड़ वाले ढेरियाती रेंगथों। अब ये बेटा टेड़गोड़िया के स्पीड ह मोर ले ज्यादा है। ओखरे सेती बढ़ जाता है। तोर स्पीड ला कंट्रोल कर बेटा, अउ नहीं त मैं आउट ऑफ कंट्रोल हो जाहूं नहीं, तब फिर तो ठिकाना पुरो दूं, मैं बता देथों। देख यार सेठ, हाँ। काय रे भैया, मैं भौजी मन के घर ले अभीच गे हों। अइसे का? अउ भौजी फेर मोला तुंहर सन में, मोला अपन सन अपन घर में देखही नहीं। हाँ, हाँ। त भौजी के ठिकाना नहीं हे सेठ, मोला घेरी बेरी मोर घर में जुटहा बरोबर आत किथे ददा, तेकर ले मैं इही पार खड़े हों, तुम अपन लेन देन ला निपटाओ। अरे ओकर टेंशन मत ले, अरे छोटे देवर बहुत मानथे मोला। वाह, तुम्हार तो भयंकर स्वागत पगला। मंडई घलो रहिस का? मड़ई रहिस हे। मंडई रहिस त बिल्कुल गुलाब जामुन ही चमचम ही अद्धी। अरे अद्धी पौवा, फेर वो भौजी चमचम घलोक ले हे। मालिक, भौजी कहूँ पौवा रखे होही ना, तो हल्का से टचिंग करना, टचिंग। ए, मुनीम के मारे बची त। वाह रे पौवा मरैया, गैस में पेट ह फूलत बेटा, तेकर होश नहीं हो, पौवा के लालच करत। आधा लेबे का? मोला जरूरत नहीं है। हाँ, तो फिर पैसा ल गिनवा। राम राम भौजी। ऐ राम राम बाबू। महूँ कहाथों भौजी। तहूँ राम राम बाबू। बड़ दिन बाद आज चाय पानी बना रहे हो जी। चाय पानी? हो, ठंडा लगत हे। दूधे दूध के पीहू? मलाई मार के। नहीं, सेप्टिक पानी के। ये गुड़, शक्कर, चाय पत्ती रखे रोगहा। ए, सुन भौजी, तोर घर चाय पानी पिए बर नइ आंव, समझे? पैसा दे, अभी चले जाहूँ मैं यहाँ। नहीं दे। कैसे नहीं देबे? वो जेकर शादी में लगे ना, वो दिही पैसा ला। अरे पैसा ला बर ते कहे ना। नहीं गे रहेन कहाथों का रे? देखे, देखे, पैसा लेना और ऐसे बात करना। अबे, अबे मैडम, इधर आओ ना बे। मारथे माली। मारथे माली। अबे छबे, अबे छबे। दिस का सेठ? भौजी पैसा ल तेल लगा के। अबे! अउ जरम नून डारथस, रोगहा। साले, एक तो पाछू रहिस ने तेल लगे। ऐसे? सुन। हाँ। अगर भौजी पैसा नहीं दी ना, त? पैसा ते देबे बेटा, तेल लगा के। हाँ, तो तुम काबर मोल बनिया बुद्धि में लपेटत हो? जे कर्जा खाए ते कर्जा ल पटाही जी। सुन, पैसा देख, स्टाम्प पेपर में कहीं साइन। अरे, स्टाम्प में साइन हे सेठ, तेकर सेती मैं तुंहर पाछू पाछू घूमत हों, नहीं माँ कसम मैं तुंहर असन के चेहरा देखना पसंद नहीं करों। सुन, अगर भौजी पैसा नहीं दी ना, वो दिवाली पर महिंद्रा ट्रैक्टर लेना बेटा, ईच के ले जाहूँ। मालिक, वो ट्रैक्टर ला मैं चलाऊंगी ऐसे। अरे बिल्कुल। त का ट्रैक्टर ला मैं तुंहर कर्जा छूटे बर ले हंव सेठ? दीवाना था बे। अउ ते बेटा रेचका, ते मोर ट्रैक्टर के नाम मत ले, नहीं तो ट्रैक्टरे में रौंद के निपटाहूं मैं, बतात हूं। अबे अच्छा बे, तू ना मेरे मुनीम के बारे में कछु नहीं जानता, बता इसको रे। इसको क्या बताएं, साला माछी मारे हाथ गंधाए। ओ सभी। हाँ। हमरे बारे में नहीं सुना बटवा? नहीं सुने रे भाई। अब तक के ना हम 11 मर्डर किया हूँ बेटवा। अरे दादा रे। अगर हमरा पैसा नहीं दिलवाया ना बटवा, अगर हमरा पैसा नहीं दिलवाया ना, तो 12वां में तुम्हारा नंबर लगेगा चूम चाट के। अबे मुड़े रिवाल्वर सीधा पकड़ो बे। साला एक भी काम से ठीक से। वाह रे, रिवाल्वर चलइया। कोन जन बेटा 11 मर्डर ला कैसे करिस होही? रिवाल्वर कैसे पकड़ना है, तहू होश नहीं है। अरे यार, जोश में होश खो गया, हमको क्या मालूम साला उसका मुंह हमरा तरफ है। बांच गेस बेटा, नहीं तो राई छाई हो जे रहिते। बच गया रे बाबा, नहीं तो घर में साला हमारा डौकी लेकर रोते रहता। तोर पावर ला अच्छा तरह जानथों मैं हा। काबर एक दिन बिहनिया ले एकरे घर सपड़ गे हंव। अब कोन जन भाई एमन भौजी सर काबर झगड़ा हो रही तेन नहीं जानो। भौजी जब चिमटा फेंक के मारे ते दिन ले एकर नाक फूले बेटा के। अरे यार, कहाँ कहाँ के बात करथस अउ फधित्ता करथस। अरे पैसा गिनवा पैसा। ए, साइलेंट हो जा, बतात हूँ। ए, साउंड नीचे, भाई से पंगा नहीं लेना। ते साय साय मत कर, मैं भौजी समझात हूँ। पैसा। देख भौजी, अबे सेठ मन तोर घर में आहे भौजी, एकर तोल कैसनो करके बिदा करे लगही वो। अउ तोल कहत घलोक बन जही भौजी, का हे सेठ, ओ साल तो हमर डहर के का हे, ओनहारी सियारी में ठिकाना नी पर रहिसे, तेकर सेती तुंहर करजा ल नी पटाए रहेन। ए साल हमर धान बस सोसाइटी में बिकने वाला हे, जइसे खाता में पइसा आही, सबले पहिली तुंहर करजा ल पटा देबो सेठ, अइसे कहिके मतलब बोल दे भौजी। अब ए सेठ मन तोर घर में आहे वो, चुपचाप इंकर ते पाँव भर ल पर ले भौजी। ए चोटी सेठ के मैं पाँव परूं, चले टोटान। ए, अरे चोटी मत बोल, अरे छोटे मिर्चा बड़े झाड़, उठे मिर्चा दिया बार। पैसा लो सो जब टटका में लेके रहूं। नहीं दे। अरे कैसे नहीं देबे? अरे मैं तो चोटी सेठ हूँ, जे अपन मरे बाप के कर्जा। सुन भौजी, आज तो मैं अकेला हूँ, कल जब पूरा गांव ला लेके आहूँ अउ साथे साथ मोर तीनों बाई घलो लेके आहूँ, वो भी तेल लगा के। मालिक, मैं भी अपने लंगड़ी बाई को लाऊंगी ऐसे। अरे बिल्कुल। ऐ, पैसा नइ देंव कि किथों, त वह गांव भर ला बला के लाहूं किथे दई। फेर अपन तीन झन बाई घलोक हे किथे, ओकर बाई मन आही ते मुही ल मार डरही, तेकर ले आहा मिही नइ अघवा जाथों। ए सेठ। हाँ। तुमन ला पैसा अभी चाहिए? बिल्कुल। तुरंत गिने लगही? बिल्कुल। चला कुरिया म दूहूँ। अभी दे लगही ना? बिल्कुल। मजाक करत रहेंव सेठ। अरे पैसा खाओ ना, कछु मजाक नहीं। तुरंत दे लगही। कड़कड़ाते तोर खटिया रेंगे रे रोगहा, हैं? हमर घर में, हमर घर में पैसा लेके, पैसा लेके। तब भागथस काबर? आओ, आओ, आओ। वाह भौजी, आज ते मोला बांटा दे दे भौजी, लेकिन आज मोर किस्मत में तू मुझे चावल तक नहीं दे। आज मोर चंपा बेटी स्कूल ले आय भौजी, बाबूजी खाना देख रहे, खाना खा रहे भौजी। नहीं रोची भाई, ये तो सब हमर एक करम के लिखाय से भाई। आज मैं सपना में नहीं सोचे रहेंव भाई कि मोर भाई मोर से दूर हो जाही कहिके, लेकिन आज तोर भौजी तोर एक डेरा दिखा दिस भाई। आज मोर चंपा बेटी बर एक दाना दाना बर तरस गे भाई, लेकिन भगवान ह मोर चंपा बेटी ले धरती में जनम दे, लेकिन चारा ओकरे बर लिखे से भाई। वो बेईमानिन ह अभी गे तरिया नहाए बर, मैं तोला दो चार कट्ठा चावल देथंव भाई, वो चावल लेके जा अउ मोर चंपा बेटी के मुंह में चारा डाल देबे शिव भाई। ले लेगों भैया, मैं ले लेगों भैया। रास्ता में मोर भौजी पहुंचाही त मैं का जवाब दूं मैं? तोर भौजी कहि देबे कि मोर भैया दिस तेल में लात हंव भौजी, अतके कहि देबे शिव भाई। हाँ भैया। आज के मैं तोला एक बचपन के बेटा जैसे पाल के रखे, अपन जान के कलेजा समझत रहेंव भाई, लेकिन आज मोर जान के कलेजा दू टुकड़ा हो गे भाई। आज बला के ला रहे हों, सियान के मर्यादा में खड़े होके कर सके शिव भाई। आज एक मदारी के पेट से पैदा लेन, न आते मदारी सुख जाने, न बाप के सुख, सुख नहीं जाने शिव भाई। प्राण पुत्र दोऊ बड़े, चारों युग परमान। जैसे भाई ला बांटा दे दी, अब का होही भगवान। ये चावल लेके जा भाई, अउ मोर चंपा बेटी के मुंह में चारा डाल देबे शिव भाई, अउ मोर चंपा बेटी के ख्याल रखबे भाई, अउ मोर चंपा बेटी ला एक नजर जरूर देखे बर आहूं भाई, अउ मोरो कुछ जिंदगी के ठिकाना नहीं शिव भाई, ते रुक झन भाई। ए बाबू। हाँ भौजी। तैं कहाँ जाथस बाबू? मैं घर जाथों भौजी। ए घर जाथस? हाँ भौजी। ए बाबू, तैं काबर रोवथस बाबू? भौजी, आज मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी मोला बांटा दे दिस भौजी। ए बाबू, तुम्हर बांटा होगे? हाँ भौजी। ए बाबू, तुम्हर बांटा होगे ना, मोला एकदम दुख लगत बाबू। गई माँ से बाबू, मैं तुम्हर घर जावत रहेंव, आप तो भौजी बैठ तुमन कहत रहेव, मोर नान नान लोग लइका मन तुम्हर घर जावत रहिन बाबू, ओमन ना तुम्हर जूठा कांटा तरत रहिन बाबू, फेर कोन राड़ी दुखाही मन जाके तुम्हर घर चारी चुगली करिस होही बाबू, कहीं मान से मैं ओला पहुंचा लेतेंव ना, मैं पानी पे धर के मरतेंव बाबू। नहीं भौजी, एमे कोई ला दोष देना ठीक नहीं है भौजी, ये तो मोर करम के भुगतना ल मैं भोगत हों भौजी। ए धरे दे काय बाबू? ए चावल ए भौजी, मोर भैया दे हे। तोर भैया दे हे? हाँ भौजी। जा तुमन रांध के खाहू आय, ले जा बाबू, ले जा। ले जा बाबू, ले जा। ले जा बाबू, ले जा। आई, ये सोनबती। आई, नइ अस का वो? आई, ये सोनबती। आई, नइ अस का वो? आई, काय दीदी? ये सोनबती। काय दीदी? हाँ, अउ काय दीदी? कइसन मार, अउ काय दीदी कहत हस? कइसन मार गुस्सा गेस दई, का होगे ते मो? कहाँ गे रहेस वो? ये देख तरिया गे रहेंव नहाए बर। जा, अउ पानी मान के नहाबे। आई, का होगे तेम दीदी? हाँ, तू घर में का होथे तैं जानत हस? का हो दीदी? तैं नहाए ल गे रहे ना? हाँ। ठापर पैरी, खड़े खड़े गोठियाथन ना, ते आरा पारा के बात सुन डरथे। महूं ना, काकरो घर के चारी चुगली लाई लुगली, एकदम डर लगथे सोनबती। लगत होही दीदी। बइठ गोठियाबन बहिनी। हाँ दीदी। हाँ, बइठ गोठियाबन रो बहुत। बइठ गोठियाबो या। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। आई, ये सोनबती। काय दीदी? आई, ये तिया। आई, ये सोनबती। आई, ये तिया ना। आई, ये सोनबती। दीदी। ये तिया ना। दीदी, कहूँ चारों खूंट मार किंदा डरे दे। कते डान बइठों तेने ये डहर आ ना या। आई, ये सोनबती। काय दीदी? तैं नहाए ल गे रहे ना? हाँ। ए वो, ए मेर कोनो हावे का वो? ए मेर कहाँ कोनो हे दीदी? कोनो च नइ हे दई। महूं ना, काकरो घर के चारी चुगली लाई लुगली, एकदम डर लगथे बहिनी। काबर? ए आरा पारा म सुन रही, कोनो नइ हे ना? कोनो च नइ हे दई। सही? सही कोनो च नइ, देख लेन, तीन देख लेन, कोनो। सही कोनो नइ हो? कोनो नइ हे वो। का ईमान से? ईमान से। आई, कोनो च नइ हो? नइ हे दई। कोनो नइ हे बहिनी? कोनो च नइ हे, हाँ? कोनो च नइ हे, हाँ? ये सोनबती। काय दीदी? पाछा डोकरा बइठे हे बहिनी। हाँ। छोकरा हे। भैरा छोकरा हे। ये दीदी। ये सोनबती। काय दीदी? तैं नहाए ल गे रहे ना? हाँ। त तुंहर घर के बड़े बाबू ह छोटे बाबू ला 10 कट्ठा ला चांवल दिसे, अउ मार लिच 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 लेगत हे बहिनी। ले ना दीदी, 1 घंटा नइ होय मोर नहाए ल गे, ओकर मुड़ी म टांगिया पर गे तेला देख ले दीदी। मैं का कर डरों तइसे लग जाथे दीदी, मैं हा दास खा गेंव दीदी। जा ना, तो चांवल ते झटक के ले आ, ओतना चांवल ना तो 2 महीना पूरे बहिनी। 2 महीना किथस? हाँ। ओतरा चाउर हमर दोनों प्राणी बर 4 महीना पूरे वा। आ ये सोनबती। काय दीदी? मैं तुम अगर बइठे रथंव, त कोनो आरा पारा के मन मोर बर जलथे का वो? अब्बड़ जलथे दीदी। काय कथे हो? कइसे किथे? बदरा हा गघरा धर के सोनबती घर संझा बिहनिया बइठे बर जाथे। हाँ, ओ मन कहत होही, कहिबो त हल बदरा बइठे नइ आही। नइ आही। आई, राम राम बरी। जोहार ले जरी। मैं तुम अगर बइठे रथंव सोनबती, त देखइया मन ये का जरिस हो। का जरिस हो? हाँ, ओ मन कहत होही, कहिबो त हल बदरा बइठे नइ आही। नइ आही। आई, आया सन अब, अब एल मन जा देखइया जा, जा, टेम्पो गाड़ी छूटत दे, बोझरी कांटा टूटत दे, कर दो नाक से फूटत दे, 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 आबो, आबो। आबे। हाँ, हमें कोई नहीं डरना पहले। आबे। ले, आबो। आ ये सोनबती? काय दीदी? अउ चंपा कहाँ गे हे? चंपा स्कूल गे हे दीदी। चंपा स्कूल गे हे? हाँ। तोला चंपा बर अब्बड़ मया लगत होही ना? अब्बड़ मया लगथे दीदी। मोर चंपा ल नइ देखों ना, तहान ओकर बिगर मोला अन्न नइ खवाय दीदी। हाँ, तैं ना चंपा बर मया करथस, अउ चंपा ल ना तोर बर 5 पइसा के मया नइ हे। कइसे गोठियाथस दीदी? मोर चंपा कहूँ दुरिहा ल मोला देख परही ना, मोर बड़ी मया आथे, लहकत भागत आथे दीदी। हाँ, तैं सोचत होबे, चंपा बेटी मोर मया करथे, जानत हस? पार्वती के बेटी चंपा ए, तैं पार्वती के आता जानत हस, वो तो वहाँ ले 5 कट्ठा ला। तेकर बेटी आज लेगे बर छोड़ दिही। डोमी के पिला डोमी रहिथे बहिनी, कतको दूध पियाबे, डसे बर नी छोड़े बैरी। कइसे करंव दीदी? ते कर ले ना। हाँ। चंपा स्कूल आही ना, हाँ। ते ओला जहर दे देबे। मैं कहाँ जहर पाहूँ दीदी? आई, वो बात के तोला फिकर नइ हे, मोला फिकर हवय। काबर? तैं एके झन हवस, तोर एको झन लोग लइका नइ हे। नइ हे दीदी। हवय, तैं एके झन हस ना, एके झन राहय वो। हाँ दीदी। ये दिया। ये दिया, एमे ना मैं जहर घोर के ला हंव। हाँ। चंपा स्कूल आही नहीं, ताले चाय में डाल के दे देबे। हाँ दीदी। अउ देख, कोनो झन बताबे। कोनो ला नहीं बता। महूँ ना, हाँ। काकरो करा चाय, कोनो नहीं बता। मत बताबे। नहीं बता। मत बताबे। कोनो नहीं बता। नहीं बता। मत बताबे। हाँ। देख गगरा लिया। आई, ले मैं जात हंव, हैं? हाँ दीदी। आई, ये सोनबती। काय दीदी? मैं तुमन घर रोज के बइठे ला आथंव, हाँ। अउ ते हमर घर एको दिन नइ आस रे बैरी। आई, कदे जगह तुंहर घर हे, तेला त हम आज ले नइ देखेन दीदी। बतातेस ते आ घलोक जतेन दई। आई, सुनत रह, मोर घर ला मैं बता देथंव। हाँ। त सुन ना, ते पूछत पूछत आ जाबे। थाना खैरागढ़ी करमतरा गाँव, थाना खैरागढ़ी करमतरा गाँव, जात के मैं साहू न बदरा मोरे नाम, जात के मैं साहू न बदरा मोरे नाम, घर के महाटी में बांधा के पार, ए घर के महाटी में बांधा के पार, अउ देखत रहिहा तुमन दीदी बदरा के चाल। ब्रह्मा ने सो लिख दिए, जसराज के राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीवन संग। काबर रोथो चंपक बाबू? पार्वती, आज हमर बांटा हो गे पार्वती। हमन ला बांटा म का कमी मिलिस चंपक बाबू? का मिलिस कथे पार्वती? ए अभागा ला एक ठन पुरखा थारी, पुरखा गिलास, अउ वो कोठार के पुरखा घर मिले पार्वती। ओकर बर हार मत मानो चंपक बाबू, ये चार पंच के दे धुर्रा माटी तक अमोल हे चंपक बाबू। लेकिन आज मोर किस्मत में दू बीजा चावल तक नहीं। आज मोर चंपा बेटी स्कूल आए पार्वती, बाबूजी काला नहीं रे गाड़े। भगवान सब पूर्ति करही चंपक बाबू। पार्वती, लेकिन मोर चंपा बेटी अभी स्कूल ले आही पार्वती, ओकर तैं सुरता रखे रहिबे पार्वती। ठीक हे चंपक बाबू, घर डहर चलो। बड़ी माँ, ए बड़ी माँ। का हो गे? बड़ी माँ, मैं स्कूल ले आ गेंव बड़ी माँ, मोला जोर से भूख लगत हे बड़ी माँ। अच्छा, तैं स्कूल ले आ गेस, तोला भूख लगत हे? हाँ बड़ी माँ। सुन, वो कोठार के खदर छानी वाले घर में तोर दाई अउ तोर ददा मन रहिथे, कतरा तोला भूख लगत हे, कतरा तोर पेट खांचा खाना हे, जा उहिचे खाबे अउ उहिचे भरबे। अइसे का गलती करे हंव बड़ी माँ, तैं आज मोला अइसे करत हस? तैं का गलती करबे हो? न तैं गलती करस, न तोर महतारी गलती करे। जतरा गलती करथों मैं करथों ना, हत्यारी। आज तोर महतारी ते ए दुकान ले ओ दुकान घर के चाउर ला लेग लेग के बेचत हे। अतरा जन मोटियारी लइका गली गली। तोर बेटी कर माटी मोला तनिका, तोर माटी मोला कर ले झन तनिका, कर ले झन तनिका, माटी मोला कर ले झन तनिका, कर ले झन तनिका, माटी मोला कर ले झन तनिका। तोर चंपा करथंव पुकार माटी मोला कर ले झन तनिका। तोर बेटी करथंव पुकार माटी मोला कर ले झन तनिका। बचपन में लोरी गा के तैं ह मोला खिलाए, तैं ह मोला खिलाए। तोर बिना मैं रह नइ सकंव, अइसन झन मोला मार माँ, अइसन झन मोला मार माँ। एक झन बेटी तोर वो माँ, एक झन बेटी तोर वो माँ, कर ले मोला दुलार, कर ले। तोर चंपा करथंव पुकार माटी मोला कर ले झन तनिका। तोर बेटी करथंव पुकार माटी मोला कर ले झन तनिका। सहन नइ होथे। ए दाई, मोर हीरा ल भूख सहन नइ होथे वो। खाना खाबे बेटी, खाना खाबे। तोला भूख लगत हे ना? कतरा खाबे जुटहीन, कंगलिन, हत्यारिन, ए घर में आज ना तोर खटिया रेंगे रे। अइसे कहि रंग हो संसार मा। ऐ गो विधाता, कोन पाही तोर पार ला। सुन, कतरा तोर भूख लगत, प्यास लगत हे ना, ए ले खा ले, भर ले, पी ले, अउ जिंदगी भर बर तैं चैन के नींद तैं सूत जा रे हत्यारी। माँ मोला घर से निकाले, दुश्मन तैं बना ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। माँ मोला घर से निकाले, आंचल में छुपा ले, और मेरा कोई नहीं, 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 और मेरा कोई नहीं। लकड़ी जल कोला भय, कोला जल भय रहा। मैं अभागिन ऐसे जली, ना कोला ना रहा। चंपा, मैं तोर माँ बोलत बेटी, उठ, उठ ना चंपा, खाना खाबो बेटी, उठ, काबर नइ बोलस बेटी? चंपक बाबू। हाँ पार्वती। चंपा स्कूल ले आके दरवाजा में गिर गे, बोलत नइ हे चंपक बाबू। एकर बारे में तो महूँ नइ जानों पार्वती, लेकिन गांव के गाजर ए, चल भैया। का होगे शिव भाई? मोर चंपा बेटी स्कूल ले आके दरवाजा में गिर गे। अभी के बात हे भैया। शिव भाई, ले मैं देखत शिव भाई, फेर तोला बतात हँव गा। शिव भाई, किथे शिव भाई, होइहै जो राम रचि राखा किथे गा। मालिक के मर्जी के सामने में न तो तोर मर्जी चले अउ न तो मोर मर्जी चले शिव भाई। एक तो आज तोर ऊपर अइसे दुख के पहाड़ टूटे हे, अउ आज फेर अइसे बात आगे कि मोर कुछ कहत नइ बनत शिव भाई, लेकिन कहे बिना ये बात बनत लेकिन वो चंपा बेटी तबीयत कैसे हे भैया? शिव भाई, आज हमर चंपा बेटी हा हमर घर ला छोड़ के आज अपन दूसर घर बना डरिस शिव भाई। बना के क्यों बिगाड़ा रे? ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। कठवा के पुतरी मैं गढ़ी ले। चंपक बाबू। हाँ पार्वती। माटी के होतिस तेला मैं गढ़ लेतेंव, कठवा के होतिस ते पिढ़ली बनवा लेतेंव चंपक बाबू। ये एक जन लाला दीना तोला मोर।